अच्छा, लास्ट टाइम असां पढ़ियो हुयोसीं HTML जे बारे में थोरो इंट्रोडक्शन। हाणे कुझु HTML जी फॉर्मल डेफिनेशन खे ॾिसूं। सही आहे। HTML इज़ द स्टैंडर्ड मार्कअप लैंग्वेज फॉर द वेब पेजिस। लास्ट टाइम असां पढ़ियो हुयोसीं। सही। हाणे छा आहे HTML जो फुल फॉर्म छा आहे? HTML स्टैंड्स फॉर हाइपर टेक्स्ट मार्कअप लैंग्वेज। सही आहे। कोई तव्हां पुछे HTML जो फुल फॉर्म छा आहे, तव्हां चवंदो hypertext markup language। छा? वेरी गुड, hypertext markup language। सही है। हाणे आहे HTML describes the structure of web page। स्ट्रक्चर मां मुराद इज़ ही जीअं ही ग्रीन बटन नेक्स्ट राइट साइड ना हुजे, प्रीवियस लेफ्ट साइड ना हुजे, ही HTML CSS जावास्क्रिप्ट मोर ऐं जेको प्रेफरेंस, ही सर्च वारो, ही ग्लोब, ही होम, ही मेन्यू, ही कहिड़े लिहाज़ खां हुजनि, या HTML जी कैपिटल सॉरी थोड़ी गहरी थियल नज़र अचे व्हाट इज़ HTML क्वेश्चन, ऐं ॿिया अगरि हुन कुझु घटि नज़र अचनि नंढी साइज़ में। इहो आहे स्ट्रक्चर ऑफ वेब पेज। अच्छा, HTML कंसिस्ट ऑफ सीरीज ऑफ एलिमेंट्स। हाणे एलिमेंट छा हूंदो आहे? जीअं हिते तव्हांखे एग्ज़ाम्पल ॾिनल आहे। एलिमेंट छा हूंदो आहे? टैग सां गॾु हुन जा कॉन्टेंट, ओपनिंग टैग, क्लोजिंग टैग ऐं हुन जे अंदरि में कॉन्टेंट, इन खे चइबो आहे इहो एलिमेंट आहे। हिन में घणा एलिमेंट आहिनि? जीअं ही आहे H1। सही आहे। टैग त आहे पर इन जो होल असां एलिमेंट विझंदासीं। छो जो ओपनिंग टैग आहे, क्लोजिंग टैग आहे, हुन जे अंदरि में ही कॉन्टेंट आहिनि। ही छा आहे न? ही कॉन्टेंट इन हुन जे अंदरि तॾहिं चवंदा आहिनि कि असां HTML जो एलिमेंट आहे। अच्छा, हेठां P एलिमेंट आहे। एलिमेंट जे अंदरि बि असां एलिमेंट रखी सघूं था। ही बॉडी आहे एलिमेंट, हुन जे अंदरि ॿ एलिमेंट कहिड़ा? H1 P। सही आहे। ही एड एलिमेंट आहे। हिन में असांखे ॿ जेको आहे ही असांजो एलिमेंट आहे। इन जे अंदरि असांजा ही टाइटल एलिमेंट पियो आहे असांजो। सही आहे। टाइटल एलिमेंट पियो आहे। ईअं वरी HTML हिकिड़ो एलिमेंट आहे। हितां वाटी अची त इहो सॼो HTML एलिमेंट आहे। इन में छा आहे? इन में हेड ऐं बॉडी, इहे ॿ एलिमेंट्स हूंदा आहिनि। सही आहे। कंहिं बि वेब पेज जा मेन ॿ पार्ट्स हूंदा आहिनि। कहिड़ो? हिकिड़ो हेड जो पार्ट हूंदो आहे, ॿियो हूंदो आहे बॉडी जो पार्ट। सही थियो। हाणे इन्हनि जा मुख़्तलिफ़ कम हूंदा आहिनि, उहे असां इंशाल्लाह जीअं जीअं अॻिते हलंदा हलंदासीं ॿुधाईंदा हलंदासीं तव्हांखे। HTML tells the browser how to display the content। साॻी ॻाल्हि, कुझु अखर वॾा नज़र अचनि। सही आहे। कुझु बोल्ड नज़र अचनि, कुझु सही आहे कंहिंखे बैकग्राउंड अचे, कंहिंखे वरी बुलेट्स टाइप अचनि, जीअं बुलेट्स आहिनि हितां। सही आहे। इहे तव्हांखे गोल सर्किल नज़र ईंदो हूंदो, घेरो। सही आहे। इहे बुलेट्स चइबो आहिनि, तव्हां माइक्रोसॉफ्ट वर्ड में पढ़ी हूंदियूं। सही थियो। उन खां पोइ HTML elements are represented by tags। दर्शन तव्हांखे हर एलिमेंट हिकिड़ो टैग हूंदो आहे, हुन सां गॾु हुनजा कॉन्टेंट हूंदा आहिनि, त हिनखे चवंदासीं इहो टाइटल एलिमेंट आहे, ही H1 एलिमेंट आहे, ऐं हिन खां हेठां ही P एलिमेंट आहे। सही थियो। ऐं उन खां पोइ चवे थो त HTML टैग लेबल पीसिस ऑफ कॉन्टेंट सच एज हेडिंग, पैराग्राफ, टेबल एंड सो ऑन। माना HTML जे टैग जे अंदरि जेका शइ रखियल आहे जस्ट उहे ई डिस्प्ले कंदा आहिनि। पाण HTML जा पेजिस सॉरी टैग्स डिस्प्ले न थींदा आहिनि। ब्राउज़र डू नॉट डिस्प्ले HTML टैग्स बट यूज़ देम टू रेंडर द कंटेंट ऑन द पेज। जेके हुन जे अंदरि कंटेंट हूंदा उहे नज़र ईंदा असांखे। कीअं? मां ॾिसो हिन तव्हांखे हिते मां थोरो एडिट करे ॾेखारियां थो। सही आहे। एडिट करे कहिड़ो ॾेखारियां? सपोज़ कयो मां हिते थो लिखां H1। सही आहे। ही हिकिड़ो एलिमेंट आहे H1। ओके। इन जे अंदरि मां लिखां सपोज़ कयो वेलकम टू IBA H1 क्लोज। H1 क्लोज थियो। हाणे हिन खे रन कंदुमि। हेॾे ॾिसो कैपिटल अखर्स में ऐं थोरो गहरे अखर्स में हेॾे असांखे आउटपुट नज़र अचे थी पई। सही आहे। हाणे हिन साॻी शइ खे मां वरी जेकॾहिं ॿिए कंहिं टैग में लिखंदुमि उहो हूंदो P टैग। ओके। ऐं हुन जे अंदरि मां लिखां P ओपनिंग, हुन जे अंदरि ही लिखियमि HTML सॉरी वेलकम टू IBA। ओके। ही रन कंदुमि त नंढनि अखरनि में अची वियो। हाणे माना इहो P टैग आहे, इहो H1 टैग आहे जेको ब्राउज़र खे ॾसे थो त हिनखे तोखे हिन लिहाज़ सां डिस्प्ले करिणो आहे। हाणे ब्राउज़र उनखे ॾिसी करे पंहिंजो
जेको आहे डिसीशन तो ठाहे त मांखे कहिड़े लिहाज़ खां इहा शइ डिस्प्ले करणी आहे। ही छा ही असांजो सोर्स कोड आहे, अॻ में बि दसियुमि ही असांजो सोर्स कोड आहे, ही हुनजी आउटपुट आहे। सही आहे, ईअं ई पाण जंहिंमहिल लिखंदासीं ही असांजो सोर्स कोड आहे, ही हुनजी आउटपुट आहे। सही आहे, सोर्स कोड में टैग्स नज़र ईंदा, आउटपुट में टैग्स नज़र न ईंदा, पर उन टैग जो जेको बि मक़सदु हूंदो उहो तव्हांखे साम्हूं नज़र ईंदो। सही आहे, हाणे हिन लेक्चर लाइ इहा शइ हाली कॉफ़ी आहे। काई बि शइ तव्हांखे न ईंदी हुजे सम्झ में, तव्हां व्हाट्सएप ते बि ग्रुप में करे सघो था, इन टैग सॉरी इन वीडियो जे हेठां कमेंट सेक्शन में बि तव्हां कमेंट करे सघो था। सही आहे, टिल देन अल्लाह हाफ़िज़।